नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर एगो नया अंदाज आप लोगन के दिखे वाला बा उनकर नया फिल्म अंदाज में। जी हाँ, आप लोग सही सुन रहल बानी। खेसारी लाल यादव जी एगो नया फिल्म साइन कैले बड़े, जोना के नाम रखल गईल बा अंदाज। जी हाँ, अंदाज फिल्म के नाम रखल गईल बा, जोना के डायरेक्टर बाड़े सुजीत कुमार सिंह जी, फिल्म के निर्माता बाड़े लोकेश मिश्रा जी। कमला फिल्म क्रिएशन द्वारा ई फिल्म के निर्माण कइल जा रहल बा, जोना के लिखले बाड़े यानी कि राइटर वाले ई फिल्म के वीरू ठाकुर जी। और बहुत जल्द आप लोगन के बीच में ई फिल्म के शूटिंग स्टार्ट कइल जाई और एके तैयार कइल जाई। फिलहाल तो नवरात्रि के दूसरा दिन यानी कि काले ये फिल्म के पूरा डील फाइनल भइल बा। आप लोग सामने स्क्रीन पर तस्वीर भी देख सकतानी, पूरा टीम एक साथ बैठल बा और ई फिल्म के बारे में ही डिस्कशन कर रहल बा। और ई फिल्म के नाम ही अंदाज बा, तो आप लोग सोच सकतानी कि का अंदाज में अब खेसारी जी आप लोगन के नज़र आवे वाला बाड़े। बाकी जब भी फिल्म की शूटिंग स्टार्ट हुई, चाहे कोनो खबर निकल के आई, सब कुछ आप लोगन के चैनल पर मिली। बस चैनल के सब्सक्राइब कर दी। और खेसारी जी के जोन काल गाना रिलीज भइल बा, खूब धमाल मचा रहा बा। वीडियो सॉन्ग रोजे रोजी चाही, आप लोग जरूर जाके सुनी और बताइए आप लोगन के कैसन लागल। बाकी देवी गीत के मौसम जा रहा बा, देवी गीत डेली आ ही रहा बा। तो आप लोगन के जितना हमरा पास अभी तक जानकारी रहे वो सब हम दे देनी। आगे भी जानकारी चाहिए तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन दबा दी। मिलम अगला वीडियो में, तब तक खाते जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।